मोर बाबू तो डंगन नाई है बाता से तो मोर लाई कंदा आनबा मुई छन्ना ले जाइसी टी गाधी पकासी देखा जाऊनी मत कौन शोष हो अरे मत भी शोष भीड़ बाहर शोष एठी कोठी झरणार शब्दटा शुणा जाउची नाई आ जाए एटा पवन आइबे झरणा चल ए बाबू केने आइछो को महीने गाधुची तुमको नाई दिसबार काए नाई भीषण शोष हेउची तो पानी पीवा पाई आसीछु पानी पीबो सला पानी कोइले कोन पायन कहूची सेटा किशो ई भाषा रे कथा हो मु भी जान करू ता भाषा नहीं नहीं पानी पीबू ठीक है को पानी पिसारे तार पछे मी गाधमी पायन माने कोन रे आगे भलो करी ता कथा बार्ता पूरा बुझंतु काणा खुसर खुसर हेउछो को अरे शोष हेउची तो पानी पीबू कहूची ठीक है को पानी पिसारे तार पछे मी गाधमी अच्छा बुझी हला ता कथाटा कोन बुझी तू ओनैले ता गादिबा जिनिस हमें देखि देलु सेति पाई ता भाषा रे हमको गाली को लच करूची माडो फाडो या पळेबा काकू डाकी देले एबे ठिसी दे पळेई बेकार रहिबा ए आसीछु जते बेले पानी न पीजिबू पानी पीबे केते ए शोष हेउची पट नहीं नहीं पानी पी केती कहमी को पानी पिसारे तार पछे मी गाधमी बुझिया हां कोन कहले ये कहूची कोन ना अरे तुम्हें पियो परे गाधेई ता गाधेइला पानी को हम पीबा नहीं नहीं प्रथमे तुम्हें पानी पियो तापरे मो गाधेई भी कहूची हां खाइबा तुम जिन सदा का खाइबा जिनिस खाइबो तमे खाइ आइछो कि पानी पी आइछो को हमें पानी पीबा तमे केने आइछो तमे हेटा भी नहीं जाने मुंडा पुंडा काम करे एले देखाओ तुम जिन सब पीबा तम चारटा एक अछि भी तुमको नहीं दिसबार आ गाड़ी तू किरिसन छन्ना पाइन बही जाउची कले कली जीव ढक ढक पी पकाबा एले पीबा पाई जिनिस आनी च पीबा पाई जिनिस नाई को मैं गाधी आइछे तो एंता आइछे ना किछि नाही आनी आ केमिति करि से पानी पीबा हाथ अनला करी कि ना पानी पीबो को हाथ को गोंदाली करी पानी पीबा सेटा तो गोलिया हे जिवो से गोलिया पानी को पेट भीतर नै के रोग फोग नाना अवस्था होबा हाथ मुंडा करी कि ना पानी पीबो को हाथ रे मुट्ठी करी पानी पीबा भलो बुद्धि सिखौछु ये पटे पेट रे नै बोली केते दूर दौड़ के आसीछु ये खइला कोना हाथ रे मुट्ठी करी पानी पियो कोन ए मैं का बोलछे ती का बुच्चु को कोन बुझै भलो करी बुझन दू मा मुंडा पुंडा काम करमी आपण भी भाषा बुझबो मुआ को पी दी तापर कथा बार्ता जी सुन गो तो कि तो दिखले लागु छेंदा ती गुडी छोटा आइ को या भीतर तुम जिनिस देखि देलु पानी पीबा के तू नयबा के पड़बा पानी पीबा के तो अनपैक पड़बा तम तो छोटा आई को केंता करबो जी हसी गला मनीष पानी पीबा को हेले प्रथमे आटीबा को पड़िबो जति पानी पीबा लोक जति आटीबे केते बेले पानी पीबे मु सुनी थली लोक झाड़ा करबा बेले आटंती जति न बारिया के प्रेस रे आटी जिनिस ए आंठे की अंजुला करी पीबा पाई कहूची आंठे की अंजुला करी पीबा सेमिति कथा करता करू नानी मसला जिनिस ना ओरटे बुझी देली आ ए छुटा
जी का करबो जानिच कोन करबा पतर गुटे तुलबो पत्तर गुटे तुलिबा एटा के मुंडी बनाबो सेतिरे मुती दबा तुमी किना पीबो ये बाटे ठोका ए पान पियाचु पान पीगो एतकी रकम नाय का आज्ञा आगो पी देबी आज्ञा यार भाषा मो बुझी पारुनी आज्ञा ये कोन कोन को जब आउ टिके गेल मोर भाषा भाषा मारी पड़े मु आगो पी देबी तापर आज्ञा ये ते बड़ खाई से खाई रे जदी पड़ी जिबा के मो 300 पत्र भागी जो आपण सुस्त सबल प्रथम पियंतु आपण को भीतर मु एसएस कर देबी ए देखा ए को तुठर पानी पिया जाए देखा देखा लो किती देखामी को केते थर देखई छगो पॉइंट अरे तुम्हें सीना सबदिनिया लोक आमे तो दिनिकिया लोक जदि भीतर भीतर कुमिर फुमिर रही कि हमर भीतरिया पाट को जदि खाई देले केमिति करबा तेण कर देखा ए देखा को तुठर पानी पिया जाए देखा आया होशियार दौड़ के चली जानते नहीं गोरटा खसी गले देखि देखि गिरी आज्ञा हाथटा पाउची कि नहीं नले मो गोड़टा नंबेबी आउ ए जोटो आज्ञा पानी पीबी केते बेले रे कोन होला याको देखिला बेलो ठारो तो सला मो सोसो मेंटी जाईची एटा कोन सोसमेट आउ मेसिन सलाई जंगल रे पुणी एमितिया सुंदरी माने अछंती कि रे जटो जार कथा सुंदरता जिनिस सुंदर ची तो के लाज नहीं लगबा काई के लागिबो कोई तो चीज समान बड़ होई गला तोर घर के मां पर नाइ ना नाइलो तो परी एमिति छन छनिया सुंदरी नाही अछंती नाहंती नो अछंती हेले तीन चारिटा कुजी के भिखारी कोती ए जटो सला एई पोशाक करे तो सला एते सुंदरी देखा जाउछि रे एटा को नै कि जिबा हम शहर को जीन्स पैंट आ टी शर्ट भी देई दवा आज्ञा केमिति देखा जिवो मो भले हैंडसम दिसिबो लाज लागुछि ना नाइबे सला हैंडसम दिसुछि परी ए धर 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 एटा को नै कि चल भाई नाइ चल मुई नाइ जाय अरे भलो रे जीपू ना देखि साबन बाबू अरे को साबन बाबू बे साबन बाबू केही आसीबेनी साबन बाबू अरे चल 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 बा Quebec, que ta mane? Saben cum tu arpan kocha? E sabani তোর কিছু এন্তা? নাই গো তুই যদি ঠিক বেলা নাই আইতে তু হইলে মোর কাই দিতা E sabun muazza tira. Quebec, que ta mane? জট এ ছোট ভূতরে এ ছোট ভূতরে ये बापा मत छाड़ी दे रे बापा मो भीतर किछि नहीं खाली हाड़ हाड़ भर्ती होइछि देखो ना या भीतर मानस भरपूर रे अछि तू याको जेते खाइबार अछि खाइ जा रे बापा मा সেই মুহ सही नाको সেই আখি सही ओठ সেই বাল सही खाड़ो सही तलो सही ऊपर বেগ সাগর সাগর এ সাগর কেমিতি বঞ্চিলু বে किए तो ट्रीटमेंट कला बे से डॉक्टर की कमिला तो ताई जसन भागी दे पियाको আবে এ সাগর ফুরকে এই অভিনয় করতা অভিনয় তু হেউছু সাগর আবে মুকো সাগর নোয়া মুছে সবা নাই তু কো শ্রাবণ তু হেউছু সাগর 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 আরে নাই গো এটা সাগর নাইছে এটা মোর সাবন বাবু আয় নাইছে গো এটা তোর সর্বণ বাবু নাইছে এটা সাগর আয়
ଏଇଟା ସାଗର ନାଇସି ଗୋ ଏଇଟା ମୋର ଶ୍ରାବଣ ବାବୁ ଆ ତୋର ସର୍ବନ ବାବୁ ଆଏ ହଏ ଗୋ କୁକୁଡ଼ା ମାରି କରନା ଦିଛୁ ନାଇଁ ସେଥିପାଇଁ ତ ନେସି ହେଇଯାଉଛୁ ଆଉ ଅନେଇଲୁ ହେ ତାର ଯୌବନ ଦେଖି ତାର ବୟସ ଦେଖି ବାୟା ହେଲୁ କି আবে সঞ্জয়ের কথা উঠা ସଂଯତ ଶିଖଉଛୁ ଏଣ୍ଡୁଅ ଶଳା ରଙ୍ଗ ବଦଲାଉଛୁ ନାଇଁ ଏ ପାଖରେ ଗୋଟେ ଯାଇକିରି ମାଲ ପଟୁଛୁ ସେ ପାଖରେ ଗୋଟେ ଯାଇ ମାଲ ପଟୁଛୁ ନାଇଁ ଶଳା ସତ କହ ତୁ ସାଗର ନା ଶ୍ରବଣ আবে মু কথা কবি শ্রবণ বলি ঠিক ଅଛି ତୁ ଯଦି ସାଗର ନୁ ଯା ପଳା ଯା ଏଠୁ ଯା ଯା ପଳା ଯା চাল শ্রাবণী ଏମାନେ ଭଲ ଲୋକ ନାଇସି ଆରେ ହଁ ଭଲ ଲୋକ ବୋଲି ଛାଡି ଦଉଛୁ ନହେଲେ ତୁ ଯେମିତି ଦିଶୁଛୁ ନା ତତେ ସିଙ୍ଗଡ଼ା ସହିତ ତରକାରୀ କରି सागर बाबा रे तो कोड़े बाबा ए सागर सागर देखली बाबा तो पापा टेसी रे सागर ए बाबा देख तो पापा टेसी तो पापा आसी रे सागर ओ पोटा तने कोड़े कर सागर ए बाबू বাবা हाँ बाबा বাবা तो बाबा रे বাবা हाँ बाबा বাবা ए देख सामुका সামুখা সামুখা নাই এটা সাগর নাইসি এটা মোর শ্রাবণ বাবু ଆ हेलो बा সে তো শ্রবণ ন সে হচ্ছে মো সাগর নাই এ বা কইদু এটা মোর শ্রাবণ বাবু ଆ नहीं से बाबू अरे सागर नहीं से श्रवण श्रवण नहीं बाबा से मो सागर नहीं से मो के चिनी बारे मो कोन भूल करबी बाबा तू कहि दे तू श्रवण तू सागर कहि दे बाबा କିଏ କିଏ ତମାନେ ବାବା ଏମାନେ ପୁଣି କିଏ ବାବା अरे से तो मो पचार छी মুই কে নাই এ বাবু মুই কে নাই গো ଆରେ ହଁ କିଏ ତମାନେ এ বাবু সেদিনের কথা পাসি গলু কাই গো যেনকি মোকে কথা দিদিলু ଆରେ କିଏ ତମାନେ হাতে চুড়ি পিনাবো কপালে সিঁদুর দেবো মোকে তোর কন্যা বানাবো কথা দিবকে কথা নাই রকলু গো এ বা দেখো কা বলুছি ଏ ସାଗର ए श्रवण ए तू मते कहिथिलु मोर जी के हम डोंगर मंदिर ने के सिंदूर पिनामी हाथे चूड़ी पिनामी बोली हेले मोर जी के तू एतके जल्दी भूली जाऊ छु ଆରେ ମୁଁ କୋଉ ସମୟରେ କଥା ଦେଇଥିଲି ଆରେ ତୁମ ତୁମ ପ୍ରଥମ ଥର ପାଇଁ ଦେଖୁଛି काना कहलु प्रथम कर देखुछु বাগো তোজি যে সব সপন নাই দেখিতি লাগে গো হাতে চুড়ি পিনমি কপালে সিঁদুর রাখমি তা সব সপন আধার হয়ে গলা ଏ ସାଗର
ए भौणी ये सब कौन कही जाउछे এই সামতা আর সতরে মানে মু জানি মানে কি আমি তো কোন পাই শ্রাবণ করতে কি ସେ ଯଦି ସାଗରାଏ ତୁ ନିଜେ ଦେଖ ସେ କେନ ଅଛି କାଣା ପିନ୍ଧିଛି ଆରେ ହଁ ତ ଏମାନଙ୍କର ବେଶଭୂଷା ଆଉ ସାଗର ବେଶଭୂଷା ପୁରା ସମାନ ଲାଗୁଛି ତାମାନେ ସାଗରରେ ସବର ପଡ଼ି ଅଛି ଅଥଚ ଆମେ ଜାଣିପାରୁନୁ ନା ୟା ଭିତରେ କିଛି ନା କିଛି ରହସ୍ୟ ଅଛି ଆଉ ସେ ରହସ୍ୟଟା ବାପା ଝିଅ ଜାଣିଛନ୍ତି ନିଶ୍ଚୟ ହେଲା ମା ଏସବୁର ମାଲ ସେ ଶ୍ରବଣ ହେଲା ମା ସେ ହଉଛି ମୋ ପୁଅ ସାଗର ନାଇଁ ସେ କଥା ଯଦି ମୁଁ କହିବି ବୋଲି ତୁ ମୋତେ ନ୍ୟାୟ ଦେବୁ ତ କହିଦେଲ ମା ପ୍ରକୃତ ଘଟଣା କ'ଣ ହେଇଛି କହିଦେ ମା ଏ ବା ସେଦିନର କଥା କହିଦେବି କାହିଁକ ଦିନକର କଥା ମୁଁ ୟାର ମୋର ବାକିନା ଡଙ୍ଗରକେ ଯାଇଥିଲ ମୋର ବା ଶିକାର କରୁଥାଏ ମୁଁ ଏଇ ରଙ୍ଗ ବିରଙ୍ଗର ପଚାପତି ତାই খেলুଥିଲି ହେତ୍କି ବେଲେ ବାବୁକେ ମୁଡ଼େ କାଇଟା ବାଜୁଥାଏ କି ଜାନି ମୋଡ଼ ରକତ ବାହାରୁଥାଏ ମୁଁ ୟାର ମୋର ବାକିନା ଆମର ଘରକେ ଆଣିଲୁ ତାକି ସେବା ଯତ୍ନ କଲୁ ଯେତେବେଳେ ଜାଣିବାକେ ପାଇଲୁ ଯେ ତାର କିଛି ଶୋଣ ନାଇଁ ନ ହେଥିଲାଗି ମୁଇଁ ତାକେ ନା ଦେଲି ଶ୍ରବଣ ସେବା ଯତ୍ନ କରବା ଭିତରେ ଭଲ ପାଇ ବସଲେ ଦୁହେଁ କଥା ଦିଆ ଦେଇ ହେଲୁ ହାତେ ଚୁଡ଼ି ଦେବା କପାলে ସିନ୍ଦୁର ଦେବା মোকে তার কন্যা বানাবা বেশি মোকে নাই চেতবার বলেছে তুমি কা করবে তুমি মরে যাবি ନାହିଁ ଲୋ ମା ସେମିତି କହିବେନି ମା ଦେଖ ମା ସିଏ ତ ତମକୁ ଜାଣି ନେବା ଚିହ୍ନି କହୁଛି ଆଉ ସେ କେମିତି କଥା ଲୋ ମା ପୁଣି ତାର ସ୍ତ୍ରୀ ଅଛି ଛୁଆ ଅଛି ଆଉ ତତେ ତ କେମିତି ଗ୍ରହଣ କରିବ ଲୋ ମା ନାଇଁ ମା ଆରେ ବୁଝ ଚେଷ୍ଟା କର এটা বুঝাবে খাইবে কি সত্যি এ কোন খাইব গুরস ମୋ ପାଖରେ ଅଛି এ গুরস ବୁଝାବେ আরে বুঝা চাপ চাপ ছড়া অবাজ্ঞা কিলা যেমিতি কান্দুଛୁ না ଏ ରେଙ୍ଗାର ସମସ୍ତେ ଦୌଡ଼ି ଆସିକି ଆମକୁ ବାଟେଇବେ ପିଲା ଚୋର ବୋଲିକି ତୋର ଯେତେ କଣ ତୁ ସବୁ ଚୁଟି ଦେବି ବେ କଣା ଚୁଟି ଚୁଟି ଆଜି ଜଟ ହେଇଛି ମୁଁ এবারে সমস্তে একজুট হেলেনি আরে আমার বিরুদ্ধে কৌশি ষড়যন্ত্র করুনথিবে তো କରୁନଥେବେ କଣ କରି ସାରିଥେବେ ହେଲେ ଶୁଣ କାହାରିକୁ ଛାଡ଼ିବିନି କାହାରିକୁ ଛଡ଼ା ହବନି ଗୋଟି ଗୋଟି କରି ମାରିବି କେମିତି ଏହାରି ମାଧ୍ୟମରେ ଏଇଟାକୁ ଢାଳ କରି ସମସ୍ତଙ୍କୁ ଗୋଟି ଗୋଟି କରି ମାରିବି ହେଲେ ଏ ଜିନିଷ ଏ ପାଖରେ ଅଛି ବୋଲି ସେମାନେ କେମିତି ଜାଣିବେ କେମିତି ଜାଣିବେନି କେମିତି ଜାଣିବେ ହଁ କେମିତି ଜାଣିବେ ଏ ଶଳା ଯେତେବେଳେ କାନ୍ଦିବ ସେମାନେ ଜାଣିବେ ଆମ ପୁଅଟା କୋଉଠାରେ ଅଛି ବୋଲି ଇଏ ତ କାନ୍ଦିବାଟା ବନ୍ଦ କରିଦେଲା କାନ୍ଦିବାରେ କେମିତି କାନ୍ଦିବ କାନ୍ଦିବ ମାର ଶଳା ଓ ମାର ଶଳାକୁ ମାର ଏ କାନ୍ଦିଲେ ଜାଣିବେ ତାଙ୍କ ପୁଅଟା କୋଉଠାରେ ଅଛନ୍ତି ଓ ମା ମରୁ ମାର ମାର ଶଳାକୁ ମାର छोड़ो दे दे अब तो हाथ जोड़ते मैं छोड़ो दे दे बाबा अरे छोड़ का तू छोड़ दे कुछ अरे छोड़ दे कुछ तो हाथ जोड़ते छोड़ का तू पूरा तो कर समझ आ रे अरे छोड़ दे कुछ अरे तो हाथ छोड़ डालो अरे छोड़ दे कुछ अरे होश छोड़ अरे छोड़े काहे तू दे दे तो तुम हाथ से যত আবে দেখিলো শলা চিঙ্গুড়িটা ন গুন্থুড়ো সেউলা গুড়াক কেমিতি अरे छोड़े तो ଦେଇଦେ ବାପାକୁ ତ ହାତ ଦେଇଦେ ବାପାକୁ अरे समझा नहीं तुझे मैं छोटे का तो छोड़ दे तुझे बात तुझे
ଆଣ୍ଠାଅ ବେ ଛୁଆଟା ଦେଖୁଛି ଆଣ୍ଠାଅ ବେ ବେ ଛୁଆଟା ଦେଖୁଛି ବେ ଏ ଆଣ୍ଠୁ ମାରିକି ବସ ବେ ବେ ଛୁଆଟା ବେ କାନ୍ଦୁ ବେ ଏ ଜଟ ଏବେ କାନ୍ଦୁ କେତେ କାନ୍ଦି ପାରୁଛି କାନ୍ଦୁ কথা বলে ডিস্টার্ব করতি ননসেন্স ଏର କାନ୍ଦିଲେ କେମିତି ଏମାନଙ୍କ ଛାତିଟା ଫାଟିବ ଆଗ ଫଟେଇବା ଲୋକ ମୁଁ ଆଉ ନା ଏଇ ବେଶୀ ଫୁଟାଣି କର ନା ଅନେଇଲ ସେଇଟା ହେଉଛି ରିମୋଟ ଆଉ ତମେ ମାନେ ହଉଛ ଟିଭି ବେଶୀ ଯଦି ହୁସିଆରି ଦେଖେଇବ ସୋଲାର ବ୍ୟାଟେରୀ ଖୋଲିକିରି ସୁଇଚ୍ ଅଫ୍ କରିଦିଆଯିବ ସେତିକି ବେଲେ ପାସୱାର୍ଡ ବି ମିଳିବ ନାହିଁ ଶଳା ଏ ଜଟ ଆଜ୍ଞା ଏ ଶଳା ଶବର କ'ଣ ରଖିଛି କ'ଣ ରଖିଛି ମାନେ ଓ ଦେଖ ଆଜ୍ଞା ଦେଖିବ କେତେବେଳେ ତା ଝିଅଟା ତା ପାଖରେ ନେସି ହେଇଗଲାଣି ଦେଖ ବାପ ସହିତ ଶଳା ଏତେ ବଡ଼ ହେଲୁଣି ଶଳା ନେସି ହେଇକି ବସିଛୁ କାହା ଘରେ ନାଇଁ ନାଇଁ ଥଣ୍ଡା ହେଉଛି ତ ଏ ଶବର କ'ଣ ରଖିଛି ଏ ସମର ଦେଖା ତୁ କ'ଣ ଧରିଛୁ ଦେଖା ଏ ନେଇଯା ଏଟା ସେଇଟା ତୋ ଜିନିଷ ଦେଖା ତୋ ଜିନିଷ ଦେଖା କ'ଣ ଧରିଛୁ ଦେଖା भाई उठा सैटा जट देखा भाई सब जानू छा मैं सब जानू छा मैं सब जानू छा मैं ये गोटे मो पछपटू कथबार्ता कलानी देखुनांती आज्ञा ता मुनिया ये आपण आपण पटरे मुह करी ये आपण पटरे फुटी जो देखुनांती छला ए जिंस कोठी मिलला रे आज्ञा एमानक देह कोन चिकणिया हेछि अबे केमिति चिकणिया न हबो एसले जंगल रे रहउछंती बराह घुसुरी मारी खाउछंती केमिति देहटा चिकणिया सेति पाई तो ये सळा सबरर पेट घुसुरी पेट बोली आउ बोपा मा फुटी फुटा जीव ना रे बोपा सळीता ऊपर थिबा कथा सेटा बेंड रहछि ना रे बोपा जाए हेउ जट एते दिन परे महारा खोली गला एते दिन परे खोली गला तोर मोर खोली गला खोली जाइछ नाही तो मते खोलला खोलिया बोलिया आउ तू केमिति जानिबु मु जानु छ तोर खोली जाइछ मोर खोली जाइछ तोर खोली जाइछ मो विद्या राणी भाषा खराब करंतु नहीं ये पटरे पिला टेंशन ये पटरे बोम टेंशन ये पटरे सबर टेंशन केते टेंशन को मुंडी के खोली गला बरिया से अरे तो भाग्य खोली जाइछि मो भाग्य तो भाग्य कोन आपण भगवान हां भगवान मु जानु छी तो भाग्यटा खोली गला केमिति खोली गला केमिति खोली गला एपटे वाला से पटे किछि जाई एपटे ओहो छन छनिया भाजी साग आउ ये गाई कहार भविष्यत रे हेब तोर बिना बाछुरी गाई तोला बाछुरी अछि कि नै मु केमिति जानिबी बदे बाछुरी बदे अछि आ पाख स्थली को देखले हेले छोड़ एहारी सहित मोरी सापला रे आज नाची यारी सहित मु डीएस करबी ता कांधरे हाथ देईकी ता कंदारे नोबे कांधरे याको कंदा अछि कि कांदा अछि मो विद्या मु जानि पुरु नै ए छटकी छई छईली राधा उठ उठबे आई मुटा करू उठिबु ना आज्ञा डालमाटा टिके अधिक ठेसी देछि ओ सेति पाई उठिबा पाई कष्ट होउछि हां उठबे उठे उठिबु ना उठे दो
ଶୁଣୁ ଜଟ ସହିତ ଆଜି ମୋରି ସମ୍ମୁଖରେ ନାଚିବୁ। मुई नाई नाची तोर कथा नाई माने ତୋର ବୁହା ଯେ ନାଚବା ତୁଇ କାଣା ନାଇଁ ନାଚୁ मोर बा भी नाई नाचे मुई भी नाई नाची ଉଡେଇ ଦେବି ଦେଖ नाई नाचे मुई ନାଚିବୁ ନା ନାଇବେ नाई नाचे ନାଚିବୁ ନା ନାଇବେ नाई नाचे मुई नाची ଇସ୍ ଏମିତି ଦେଖ ନାଲୋ ମତେ ନାଜ ମାଡ तोके नाई देखबार को तो छोटा कुड़की देखुचे ଶଳା ମୂଳରୁ ତୁ ମୋ ଜିନିଷକୁ ଦେଖୁଛୁ ଏ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ମନ ବୁଝୁ ନାହିଁ ତୁ ଗୋଡ଼କୁ ଦେଖେ ମୁଡ଼କୁ ଦେଖେ ଯାହାକୁ ଦେଖ ମୁଁ ରେଡି ଆଉ एत्ती कह कि नाय हो को गोटे गुट तू भांगी छे ना मो संगे जद नाचू पिली आर गोटे भी छार खाई जिबा ଆଜ୍ଞା ଇଏ କ'ଣ ଗୋଡ଼କୁ ଛାଡ଼ ଖାଇବ କହିଲେ ଖେଳଟା ଦେଖେଇ ଦେ ମୋର ତ ପୁଅ ମୋର ତ ହେଲେ କ'ଣ କରିବା ଆଜ୍ଞା ଗୋଟାଏ ଗୋଡ଼ ନାହିଁ ବି ଟେନସନ୍ ଏବେ ପଞ୍ଚ ଇନ୍ଦ୍ରିୟରୁ ଶଳା ଗୋଟିଏ ଇନ୍ଦ୍ରିୟ ସିନା ଗଲା ଆଉ ଚାରିଟା ଇନ୍ଦ୍ରିୟ ତ ସବଳ ଅଛି ଏଇଟା ତ ମେନ୍ ଇନ୍ଦ୍ରିୟ ଦେଖୁନାହାନ୍ତି ମେନ୍ ଇନ୍ଦ୍ରିୟ ତ ଗୋଟେ ସାଇଡରେ ନସି ଯାଇଛି ଆଉ ଯାହା ହଉ ଏତେ ଦିନ ପରେ ଖୋଜା ଖୋଜି କଲା ପରେ ଏ ରେଙ୍ଗାରେ ଗୋଟେ ବୁଢ଼ୀ ସୁଡ଼ି ଆଡ଼ଜଷ୍ଟ କରିବି ବୋଲି ଭାବୁଥିଲେ ଶଳା ବୁଢ଼ୀ ସୁଡ଼ି ଗୋଟେ ପଟେଇ ପାରିଲେ ନାହିଁ ସବୁ ତ ଖାଲି ହେଇଗଲେ ବୁଢ଼ୀ ସୁଡ଼ି ତ ପଳେଇ ଗଲେ ଆଉ ସକାଳୁ ସକାଳୁ ଗୋଟେ ଛନ ଛନିଆ ଭାଟି ଶାଗ ପାଇଗଲି ଆଉ ଆରେ ଆଜି ମତେ ମିଳିଗଲା ମୋ ମନ ମୟୁରୀ ଧରି କରି ଏବେ ଦେବି ପେଟ ସାଟ ଚିରି ବହୁ ଦିନୁ ଖୋଜି ଖୋଜି ପାଇଲି ତୁମକୁ ଆଜି ତୁମେ ମୋର ଗୁଡ଼ା ଫୋଏରି ଭାଷା ଖରାପ ହେଇଗଲା ତୁମେ ମୋର ମନ ମୋଏରି ପି ए छोटा तोके हापर मारुचे काहे को କ'ଣ କହିଲା ଆଜ୍ଞା ଇଏ ହାପର ମାରୁଛି କହିଲା ଇଏ ତା ଭାଷା ତୁ ବୁଝିବୁ ମୁଁ ବୁଝିପାରୁ ହଁ ତାକୁ କୁଣ୍ଡଉ ଥବ जे छोटा को मो संगे नाचू बिली बेसी दुख भागो କ'ଣ ଦୁଖିବ ବାହାରେ ମୋ ମୁଣ୍ଡ तो छोटा गोड़ दुख भागो ତାମାନେ ତୁ ଗୋଡ଼ର ଡ୍ୟାନ୍ସ କରୁନୁ ହାତର ଡ୍ୟାନ୍ସ କରୁଛୁ ଆଜ୍ଞା ଅନେଇଲେ କେତେ ଟେନସନ୍ କଥାବାର୍ତ୍ତା କଲା ଇଏ ମୋତେ ଅନେଇଲେ ମୁଁ ସ୍ତ୍ରୀ ଖୋଜି ଖୋଜି ଅନ୍ତ ସନ୍ତ ଗୋଟାଏ ବି ପଟେଇ ପାରିଲି ନାହିଁ ସବୁ ତ ସୁଇଚ୍ ଅଫ୍ ପାସୱାର୍ଡ ଲାଗିଛି ଆଉ ଖୋଲିବାର ଚାନ୍ସ ନାହିଁ ଦେଖୁନାହାନ୍ତି ଇଏ ପାସୱାର୍ଡଟା ରେଡି ଥିଲା ଓହୋ କି ଭାଗ୍ୟ ମୋର ଥଣ୍ଡା ଦିନରେ ପାଇଗଲି ଜିନିଷ ଆଉ ମୁଣ୍ଡ ପିଟି ଦେବି ଆଉ ତେଣୁକରି ଅନେଇଲ ଭଲ କି ଜମେଇକି ବାଡ଼େଇବି ନହେଲେ ତୁମ 2-3 ଜଣର ବ୍ୟାଟେରୀ ଖୋଲିକି ତୁମକୁ ବି ସୁଇଚ୍ ଅଫ୍ କରିଦେବି ମୁଁ ବହୁତ ଟେନସନ୍ ଅଛି ଆରେ ଦେଖୁଛ କ'ଣ ମଜା କବିତା କ'ଣ ଆଜ୍ଞା ଇଏ କହୁଥିଲା ଆଜ୍ଞା ବିନା ବାଛୁରୀ ଗାଈ କହୁଥିଲା ଆଜ୍ଞା ଏଟା ଗାଈ ନୁହଁ ମଇଁଷି काहेटा भाबलु को डोंगर तले नहीं मुई गोड़ के पूरा चुंदी देमी ହଁ ଗୋଡ଼କୁ ଚୁନ୍ଦିବୁ ୟାକୁ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ବୋଲି ଭାବୁଥିଲି ଆଜ୍ଞା ଇଏ କେତେବେଳେ ହବ ମୋ ସ୍ତ୍ରୀ ମୁଁ ୟାର ସ୍ତ୍ରୀ ସ୍ୱାମୀ ନମସ୍କାର ମୋତେ ଗ୍ରହଣ କରନ୍ତୁ ସ୍ୱାମୀ ଦରକାର ନାହିଁ ଆଜ୍ଞା ଏ ଭଳିଆ ଏଣ୍ଡରା ଚଣ୍ଡୀ ମାଇକିନା ଆପେ ବଞ୍ଚିଲେ ବାପର ନା ଏ ସବୁକା अरे उठ अरे पुओटा को नबनी हाँ नहीं नहीं पुओटा को नबनी अरे हस अरे
କାଇ ଭୟ କରୁଛ ନା କଣ ବା ଆସ ପାଖକୁ ଆସ ପୁଅଟାକୁ ନିଅ ଆରେ ନିଅ ନା ଶୁଣ ଗୋଟିଏ ସର୍ଟରେ ପୁଅଟା ଦେବି কি সরকারে ଏବେ ସଲା ମୁଁ ତୋତେ ଏକ ତରଫା ଭଲ ପାଇ ବସି କଣ ମୁଁ ଭୁଲ କଲି আরে ମୁଁ কোন কথা ভুল কইতিলি ନାଇଁ ମୁଁ କଣ ଭୁଲ କଲି হ্যাঁ তো ভুল করিছ ଏବେ ଥରୁଟିଏ ମୋ ମନ କଥା ବୁଝିପାରିଲୁନି ଆରେ ଥରୁଟିଏ ମୋ ମନର ଆଭାସ ଚିହ୍ନି ପାରିଲୁନି ହେଲେ ଶୁଣ ଆଜି ଏ ସମସ୍ତଙ୍କ ସମ୍ମୁଖରେ ମୋ ଦି କାନରେ ଦିଟା ଚୁମ୍ମା ଦେବୁଲ ଛୁଆଟା ତ ହାତରେ ଅଛି ବୋଲି ଯାହା କର୍ତ୍ତା କରୁଛୁ ନାଇଁ ଭଲରେ କୋଉ ଛାଡି ଦେଖୁଛି ଶାମୁକା ସହିତ ମୋ କଥା ହେଉଛି ଶଳା ତୁମ୍ଭମାନଙ୍କ ଛାତିଟା ଫାଟି ଯାଉଛି ଏଇ ମରିବୁ ଶଳା ଆଗ ୟାକୁ ମାରିଦିଅ ତୋତେ ଆଗ ମାରି ଇଏ ଶଳା ତ ସବୁ ହେଇ ତୁ ନ ମଲେ ଏ ଶାମୁକା କେବେ ମୋର ହେଇ ଆରେ ମତେ ବୁଝି ମାରତେ ଆଗ ତୋତେ ମାରିବି ହେଇ ଏବେ ତାପରେ ତୋତେ ମାରିବି ତୋତେ କଣ ଛାଡ଼ିବି ହଁ ମତେ ମାରତେ ଶଳା ସବୁ କାର୍ଯ୍ୟରେ ବ୍ୟାଘା ସୃଷ୍ଟି ଆରେ ମତେ ମାରତେ ସେ ଛୁଆଟା ଆଗ ତୋତେ ତାପରେ ତୁ ତାପରେ ୟା ନାଇଁ ନାଇଁ ଖାଇବି ନାଇଁ ମାରିଦେବି ପାପ ଲାଗିବ ମରିବୁ ବେ ସେମିତି କରୁଛୁ ମରିବୁ ବେ ଶଳା ଛାଡ଼ିବିନି ବେ ବେ बागो ए बा आज तो चीके काहे ହେଲା जिनकी कटा उठी मारी दिली केंता कांद दिला आज तो चीके काहे ହେଲା ए बा तुझी जिन सब सपन नाही टेकी दिला की गो हाते चोरी बिंदवी कपाल सिंदूर वाकवी ता सब सपन धाराई गला ता सब सपन धाराई এ ভଉଣୀ ସତରେ ତ ମୋ ସାଙ୍ଗକୁ ଏତେ ଭଲ ପାଅ ସତରେ ତ ମୋ ସାଙ୍ଗକୁ ଏତେ ଭଲ ପାଅ ଯେ ଶେଷରେ ତମ ଜୀବନଟାକୁ ତମେ ନିଜେ ଭଲ କରିଦେଲ तू इसना तो सागर के पाइलु तू इसना तो को के पाइलु हेले मोही मोर साबर बाबू के नाई पाई हाथे चोरी नाई बिंदी ଏ ଭଉଣୀ ତୋ ଇଚ୍ଛା ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ ହେବର तो सबटाକୁ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ଏ ସାଗର ସମୁଖ ଆଜି ଏ ବାପ ଝିଅଙ୍କ ପାଇଁ ବୋଲି ମୁଁ ତମକୁ ଫେରି ପାଇଛି ଆଜି ଏ ବାପ ଝିଅଙ୍କ ପାଇଁ ମୁଁ ମୋ ପୁଅକୁ ଫେରି ପାଇଛି ଏତେ ସବୁ ହେଲା ପରେ ବି ତମେ କ'ଣ ଏ ଭଉଣୀର ଶେଷ ପୂରଣ କରିବନି ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ସମୁଖ ସବୁର ଇଚ୍ଛା ଠିକ ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ହଁ ସାଙ୍ଗ ତାହେଲେ ନିୟମ ହାତରୁ ଶଙ୍ଖା ଆଉ ନିୟମ ମଥାରୁ ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧେଇ ଦିଅ ସେ ଭଉଣୀକୁ ଆଉ ତା ଶେଷ ସେଟା ପୂରଣ କରିଦିଅ ସାଙ୍ଗ ତା ଶେଷ ସେଟା ପୂରଣ କରିଦିଅ ଇସବଡେ ମୁଁ ତତେ କୋଉ ସମୟ କଥା ଦେଇଥିଲି ମୁଁ ସେଟା ମନେ ଶ୍ରାବଣେ ହେଲେ ହେଲେ ମୁଁ ଠିକ ବୁଝିପାରୁଛି ଶ୍ରାବଣେ ତୁ ମତେ କେତେ ଭଲ ପାଉଥିଲୁ ବୋଲି ଶ୍ରାବଣେ ତୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବୁ ଶ୍ରାବଣେ ତୁ ମତେ କ୍ଷମା କରିଦେବୁ ଈଶ୍ୱର ତୁ ଚାହୁଁଥିଲୁ ମଧୁ ଶଙ୍କା ମଧୁର ସିନ୍ଦୁର ପିନ୍ଧିବୁ ବୋଲି ଈଶ୍ୱର ତୋ ଇଚ୍ଛା ଠିକ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ଶ୍ରାବଣୀ ତୋ ଇଚ୍ଛା ଠିକ ମୁଁ ନିଶ୍ଚୟ ପୂରଣ କରିବି ईश्वर सरे गा मिछे मिछे का
কণ্ঠে পাঘর ঈশ্বরে গলা তোমাদের সম্মুখ খেল যে আমার না তোমার না তোমাদের সিন্দুরা হাতে চুড়ি পিনালো কপালে সিঁদুর দিল মুখে গলা সবরে আসবে খুব সদা এই বাপ তোची हाती चोरी पिल्ला कपाले सिंदूर माखला तोची चेंदूर पांगी गो तोची सपन पुरायला गो बागो नतने मोरा नमो तोरा नतने मोरा नमो तोरा मोर गोटे बोली थी हेले अरे आज मते से चारी करी बोलाला ଥାଇ ବାବା ସବୁ ବାବା ତମେ ସେମିତି କଣ ଆପଣ ସେମିତି କୁହନ୍ତୁନି ବାବା ସବୁ ବାବା ଆଜି ଶ୍ରାବଣ ସ୍ନାମକୁ ଛାଡ଼ିକି ଚାଲି ଯାଇଛି ହେଲେ ସାମୁକୁ ଆପଣଙ୍କ ଝିଅ ନୁହଁ ସବୁ ବାବା ଆଜି ଦିନଠୁ ଆପଣ ଏ ସାମୁକାର ଶ୍ରାବଣକୁ ଦେଖିବେ ଆଜି ଦିନଠୁ ଆପଣଙ୍କ ସେବା ଯତ୍ନ ମୁଁ କରିବି ଆପଣଙ୍କ ଭଲ ମନ୍ଦ ମୁଁ ବୁଝିବି ଆଉ ଆପଣଙ୍କୁ ସୁଖ ଦୁଃଖର ସାଥୀ ମୁଁ ହେବି ବାବା ଆପଣଙ୍କୁ ସୁଖ ଦୁଃଖର ସାଥୀ ମୁଁ ହେବି हेले मोर जी श्रावणी के कारण दी तनु कोलजा टावल गाए सारे के ସେମିତି କୁହନି ବାବା ସେମିତି କୁହନି ଆପଣଙ୍କୁ ए मां श्रावणी ଆପଣଙ୍କୁ ଧୈର୍ଯ୍ୟ ଧରିବାକୁ ହବ ବାବା मुई भी तोर पाके आउछ रे मां ସବଳ ବାବା मुई भी तोर पाके ସବଳ ବାବା ତମର କିଛି ହବନି ସବଳ ବାବା ତମର କିଛି ହବନି ବାବା ତମର କିଛି ହବନି ସବଳ ବାବା ତମର କିଛି ହବନି ଆମେ ଅଛୁ ନା ବାବା ସବର न तमे मोरा नमो तोरा ସାଗର ବାବାରେ ସବୁ କଣ ହେଇଗଲା ଦେଖୁ ଦେଖୁ ଆଖି ଆଗରେ ଦିଟା ଜୀବନ ଚାଲିଗଲା ବାବା ଆଜି ମୋ ପାଇଁ ବୋଲେ ଆଜି এই বাবু চোখ অসুস্থ পবন ন সরিবা পূর্বରୁ চালি আসলে সেই দুঃখর শ্রাবণ ହେଲେ ବାବା ଏମାନଙ୍କ ଯେ ଅବସ୍ଥା କରିଛି ବାବା ସେମାନଙ୍କୁ ମୁଁ କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବିନି ବାବା କେବେ ମଧ୍ୟ ଛାଡ଼ିବିନି ବାବା। ବାବା ସେମାନେ ମୋ ହାତରୁ ଖୋଜୁଛନ୍ତି ନା ସେମାନଙ୍କୁ ଯେମିତି ହେଲେ ଖୋଜି ନିପାତ କରିବା ହେଲେ ବାବା ଆମ ପାଇଁ ବାପୁ ଯେ ଜୀବନ ଦେଇଛନ୍ତି ତାଙ୍କର ସବୁ ସତ୍କାର ସାରି ଚାଲିଯିବା ସେ ନରହନ୍ତାମାନଙ୍କୁ ଖୋଜିବା ପାଇଁ ଚାଲ ବାବା ସମୟରେ ଖେଳ ଚାଲ ଆଉ ବିଳମ୍ବ କରିବାନି ଠିକ ଅଛି ବାବା आज ढोल गाइबे रास्ता मरा तमे जीव तम बाटे मो जीवी मो बाटे पहुँचीबा ठिकाना अलगा हमर
तमे ना मो भाग्य रे मो नाही तम भाग्य रे आज रास्ता मोर न तमे मोर न मो मोर न तमे मोर न मो मोर সেই সাগরটাকে মারু মারু চলা সেই সবরি ঝিও পেটরে বাজি গলা সবু বেলে তুমি সকসেস মতে যদি দেই থান্ত গোটাই মানে সপা করে দেই থাকি এবারে এবারে আমাকে এটা রখাই দেবে চল পড়াইবা কোয়াড়ে আর কোয়াড়ে রাজ্য ছাড়ি পড়াইবা রাজ্য ছাড়ি আও কোয়াড়ে যাইয়া এই সীমান্ত সাং ছত্তিশগড় পড়াইবা রে ছত্তিশগড় ওড়িশা ছাড়ি পড়াইবা আপন বহুত টেনশন আও কেমিতে টেনশন ন হবি আজ্ঞা সে টেনশন কো দেখিলে মনে কথা কোটে মনে বড় মনে পড়ুছি কই দেবি মানে কোন মনে পড়ুছি আরে গোবিন্দ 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 বোতলু ঢালু থিলু মদ সেই মদকু পান করি बोलाऊ थिलु गुंडागिरी जीवने हेलु आमे गुंडा एबे बाहारी बरे लेंडा तोर से प्रवचनटा थाउ सेई राजार स्वर्ण अलंकार तो पाखरे थिला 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 सेटा अबे सेटा ए पाख पड़ी बसला नुआ पड़ारे बिक्री करते सला एपटे देकी पळाइबा आपण परे राइजर राजार सला बाहारी गलानी मोजा गोजा बाहारी गलानी गोजा नु एबे मोजा चल ठीक है आड़ आउ सेटा नाही आपण राजा कला दिन मत मांस मु तो निजे जोगाड़ करथली अबे आड़ आपण किए आपण किए आपण को अबे सला तो देखिबा जिनिस खराब अछि ना सब ठीक अछि आपण किए मु आपण को जानी नाही कि चिनी नाही आपण मत चिनी नाही नाही मत चिनी सला रे दिग्विजय देख कैसे चिजी पारछो देख ओडिशा महाराज मोर भूमिष्ठ प्रणाम घेरा करो प्रमाण प्रमाण ये हमर भूल हे जाई छी प्रणाम प्रणाम हमको क्षमा कर दियो तो महाराज ओटा महाराज अरे एटा महाराज हां अरे एटा गोटे दांडर भिकारी ये कइला एटा गोटे बद्ध पातळ ये कइला तो भूत कइथला बडे पकाबे एटा हो छथि हम महाराज ओटा महाराज को चिनिबारे मोर केबे हां बहुत चिनिबा लोक आबो तू किए तू के सब नहीं वो के जानछु सही सब कार्य रे सोला तो संढ पुरो हां किए बे सोला तो जमदूत चुप भाई वो के कहि दियो दिग्विजय देख ठाकुर की विचित्र लीला अरे गंगा नदी रे पाद खसी फसी जाइतिला मो भाई को फेरी पाइछि ए हेउछि मो साना भाई जाजत केसरी ए सानो बाबू प्रमाण सानो बाबू प्रमाण प्रमाण नमस्कार नमो हमें आपन को चिन्हि पारिलुनी सेति पई आपन को भूल मागुछु क्षमा कर दियो काई भूल मागुछु महाराज मोर भूल हे जाई छी नहीं नहीं के कोन भूल करछो हमें राज्यर जमा रहिबुनी नहीं अरे तुम के तोड़ दियो नहीं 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 अरे सुनाओ महाराज नथिबा समय रे भूल हे जाई छी कान धरि बस उठु अरे कायो अरे की बड़ीस अरे सुनाओ महाराज नथिबा समय रे राजदा सुपरचल करछो तेणु महाराज खुशी तुमको पुरस्कार देबे भाई एड धरला आ बड़ा बड़ा पुरस्कार दे बैठे अछि सरा जिपे कोआडे ना आवश्यक नहीं पुरस्कार काई की हमें राज्य छाड़ी पळेबो काई पुरस्कार नबनी हैं एते पुण्य काम करछ एते भलो काम करछ पुरस्कार नबनी भाई दियो तो खुच कर मरि जी तोरे मारिबो ना कोन ये बुआ जनता मार के देखी दला के पाड़ भारी जीवार
ଆଉ ରହିବି ନାହିଁ ଏ ରେଙ୍ଗରେ ରହିବି ନାହିଁ ମୋର ବ୍ୟାଙ୍କ ବାହାର କରିଦେବେ ଏମାନେ ପଳେଇବି ରହିବି ନାହିଁ ରେ ବାପା ମା ପେ ବଞ୍ଚିଲେ ବାପର ନା ମୁଁ ଦେଖିଲି ଆପଣ ପଛପଟ ଫୁଲିଗଲା ଓରେ ପଡଛୁ ମୁଁ ପଳେଇବି ଆଉ ଯାଉ ଚାହା ଏଥର ବନ୍ଦ ନା ଦୁର୍ଗା ଜଟ ପାଇଲୁ କିରେ ବାଟ ତ ପାଇଥିଲି ଛୋଟଟା ଫାଟ ଏପଟେ ଯାଉନୁ ଏପଟେ ଯିବି ଏ ଆମେ କଲା ହାଣ୍ଡିଆ ଜାମାଡ଼ି ଯା ଜଟ ଆଉ ନାହିଁ ରେ ବାଟ ଏଇଟା ତ ବିରାଟ ବଡ଼ ଫାଟ ମୋଟା ତା ଯାଇକି ଫାଟ ମୁଁ ଦେଖେଇବି ବାଟ ଭାଇ କଣ ଭୟ ଲାଗୁଛି ନାଇଁ ଭୟ ଲାଗୁଛି এইটা কোন এইটা তো মুন্ড কাটিবি ভয় লাগছে নি সাগর ধরলে এটা ଆଉ ଅଛି ମାଡ଼ ଫାଡ଼ ହବନି କୋଉଥିରେ ମାରିବି ରେ ମାଡ଼ ନାହିଁ ବୋଲି ଟେନସନ୍ ଆମ ଭାଇଟା ଏଠିକା ଟିକେ ସଜାସୁଜି ହେବି ମୋ ବିଦ୍ୟାଳୟ ପିଟିବେ ନାହିଁ ତ ବିଦ୍ୟାଳୟ ପିଟିବିନି ରେ ବିଦ୍ୟାଳୟ ତ ବିଦ୍ୟାଳୟ ପିଟିବିନି ମାଡ଼ ନାହିଁ ବୋଲି ଭୟ କରିବା ନାହିଁ ଆମ ଭାଇଟା କାହିଁକୁ ଗୋଟେ କାହିଁ ଗୋଟେ ଅଙ୍କା ଫଙ୍କା ହଉଛି କହିଲୁ ଭଗବାନ ତ ସେ ଭଳିଆ ତିଆରି କରିଛନ୍ତି ମୁଁ କୋଉଠି ଅଙ୍କା ଠିକ ଜଟା କଣ କହୁଥିଲି କି ଆପଣ ଚାହିଁବୁ ଜଟା अरे देख विजय किती दिन एमती बଞ୍ଚि रही आ लोकंर हस खुशी फगुड़े भरदेव दुखर श्रावण मानुची महाराज कौन भूल करते तर मानुची अरे वो गोटे पापी अरे पापी तो नुहे वो गोटे महा पापी हेले सारा बाबू कथा दउछि निश्चय मो पापर प्रायश्चित करी तू कोन पापर प्रायश्चित करिबू मो पापर हाथ रे मरिबू मो पापर प्रायश्चित करी सारिले परे मते जहा शास्ति दबार अछि तब महाराज मते थरुटे क्षमा कर दउ तो ए सागर बाबू मते थरुटे क्षमा कर तो पुरी क्षमा तू जो भूल करछु से भूल को क्षमा है मानुछि को भूल करिछि हेले थरुटे क्षमा कर माने छाड़ी दियो तो आगे मो ए सामुका तू कोन ए मा सामुका पाप भूल हे जाई चंडाळ ना जो क्षमा कर दियो भगवान भी क्षमा देबे ओ सामुका मानुछि ए सागर बाबू कोन पापर प्रायश्चित बाबा गोड़ धरुछि तू बकड़ धरिबू थरुटे क्षमा कर दियो तो मो पापर प्रायश्चित मो नै तू मो हाथ रे मरिबू ए सागर बाबू मो आपन को गोड़ धरुछि बड़े भाई भाई याकपुरी ना याकपुरी क्षमा दे जवाब भाई याकपुर दादा भूताड़ी करिथलो बे सोला छाड़ दे ए सेनापति खत्म मार दे तू सोला ए दिग्विजय एक सबक थाते को है ए सबक थार को ए सी आवाज सबक थार को चल भाई मार दे सबक थार को ए सबक थार को तू को धुरा मार दे मारी दे सामुक ठीक तर कुछ कर भी ए सामुका जति मोर न हबो हारी नु हारी है देबिनी मैं सबक थार को ए सामुका केवल मोर भाई भाई मैं थार को को मारी देबी नहीं सामुका को मारी एक सबक तो मारिबी ए जन्मर सिने हमर मिलन अरे तू पागल हिच कर हेलो आरो जन्मरे हमर महा मिलन बोल को सबक थार मारी देबे नहीं ओ मारिबे सामुका को मारिबी ए सामुका बात जी बोले ए सामुका थार को सान को है ए चार को बैठ मारी देबे मारी देबे मारी देबे
सोला घर भंगा मनीष तोरी कथारे पड़ी अरे तोरी कथारे पड़ी जो राजा को मो भगवान बोले पूजा करुथि जार अन्न जल खाई बढ़ी तांकर से हस खुशी फगुन रे भरीदेली दुखर श्रावण केते जन एमती घर भांग एबे केते जन को तोरी कथार कही सोना एमती घर भंगा काम करू एबे तो परी एमती घर भंगा मनीष जो थांती से मानू एमती शास्ति आवश्यक सोला घर भंगा मनीष मारी देवी बे मार मार बे काशी राज्यर राजा तोरी पाई मो भौरीटा बोला मो पाई तो भौरी जे जदि मो भौरी रो नुह से कहारी नुह ए जटा बाकी बे जटा अरे तोरी पाई तो महाभारत सिस्टम आज तते मारी देबी ए जटा मो भौरी रो आत्मा को शांति देबी मोते बोल ए जटा आउ तते न मारिले मो जीवन करे शांति होबरे मारी देबी बे मारी दे तुम्हें कौन कर मते बंचई को जाई निजे बलि पड़ी गल मते क्षमा कर देबे महाराज मते क्षमा कर देबे अरे जे जेमिति कर्म करे सेमिति कर्म फलटा पाए मो जेमिति कर्म कली मो कर्म फल मो न भोगिबे तो भोगब किए हे सानो बाबू हे पवन सागर हे बासा बुका मते क्षमा कर देबो हाँ मते क्षमा बड़ भाई भाई आम कहीं मारी गणतंत्र भागीदारी तू हाँ से जमी कर्म करते ठीक से भल पाइले भर हड़ाकटा से मरीगले हाँ भाई छाड़ से कथा हेले बड़ भाई भाई आम जीवन में से हस खुशी फगुण सरवा पूर्व आसी से असुरत जड़त पाने से दुखर श्रावण ताकू आम गोटे स्वप्न बोली भूली जा फेरी जा काशी राज्य को हाँ रे भाई काशी राज्य को फेरी जाए मो बंधु पुत्र सागर चरण को काशी राज्यर राजा राज्य अभिषेक करवा आ मो झील शामुक हम पाटराणी तापरे तो भाउज वेदमतीर आत्मार सद्गति निमंते चाली दिन मो तीर्थ भ्रमणार्थे आज्ञा बड़ भाई आपण विचार को सदन मन करुच्ची जी चलते बड़ भाई सबुतक को एटी रखी चली आम काशी राज्य को पुणी थे फेरी पाइबा आम समस्त सही खुशीर फागुण
অজবুনিয়া বাজার লুহর জালে বেপার অজবুনিয়া বাজার লুহর জালে বেপার তই বাজা লগায়ে নিয়া বুঝি হুয়ে নি আখি কান্দু